जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, राधे राधे। तो संगवारी हो, अभी 9 बजत हे और अभी व्लॉगिंग के शुरुआत करत हों संगवारी हो। तो एदे मैं हा नहा धो के हो गे रेडी और फाइनली मैं सब काम कर डले हों। अब एदे मोर बाबू भी आ गे। चल, जय जोहार बोल दे बेटा। जय जोहार छत्तीसगढ़। हाँ, जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो बोलत हे। संगवारी हो, हाँ, हमन हा हमन गाँव जात हन। संगवारी हो, ये रोज के गाँव जाथे, हमन गाँव जात हन, ऐसे करके बतात हे। संगवारी हो, जे मन हा हमर चैनल में नया आए हो, हमर चैनल में पहली बार आए हो, ते मन हा लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो संगवारी हो, और बेल आइकन के बटन ला भी दबा दो, ताकि वीडियो के नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। हम चल में जाते हैं। हाँ, तो संगवारी हो, हमर बाबू बतात हे कि हमन हा अभी जिमी कांदा सुखाए बर छत में जाबो, ऐसे करके। तो मैं जिमी कांदा ल उबाले हूँ संगवारी हो, तो ओला मैं हा छील के ऊपर में सुखाहूँ सब्जी बनाए बर। मम्मी घर से ला रहे हूँ वाला हरे, थोड़ा से जरई आ गे, तो जल्दी से मैं हा उबाल दे हूँ, ओला सुखाना है। तो वही बतात हे कि हमन छत जात हन, छत जात हन करके ना बेटा। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो कंटिन्यू, बिना स्किप किए। संगवारी हो, तो अभी शाम को 4:30 बजने वाला है और अचानक से मौसम खराब हो गया और पानी भी चालू हो गया एकदम। अचानक से मौसम खराब होइस, भर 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 पानी चालू हो गए। अब इस साइड मौसम इसने उतार चढ़ाव होही, काबर के बारिश के दिन आने वाला हेवे, तो मानसून आ जाथे अब। तो एदे यहाँ पर ज़्यादा पता चलत हे, ऊपर से आत पानी तो एदे। यहाँ नेट के वजह से पता नहीं चलत, लेकिन उस साइड ज़्यादा आत पानी एदे। संगवारी हो, देख सकत हो, पूरा प्याज के भरमार हो गए है आज पूरा। ये दे देख सकत हो, गर्मी में प्याज बहुत सुहाथे, तो पूरा हाथ दे एक बोरी प्याज के। न बाबू, का है बाबू? हैं? अतिकन प्याज ला कइसे करबे? हैं? पूरा संचुक डिमांड में आज पूरा एक बोरा प्याज आ है, देख सकत हो ये दे। थोड़ा बड़े बड़े साइज है। संगवारी हो, कल रहिस हे मार्केट संडे और आज हरे मंडे। और देख सकत हो, काली इतना खाए के बाद भी एकर मन के हे नहीं हो है, पूरा नहीं हो है। तो देख सकत हो, ये देख फिर चालू हो गए। ये देख का बना रहे, देख सकत हो आप मन, का हरे? मुरकू पापड़। मुरकू पापड़। और ये दे पूरा तल तल के पूरा स्टॉक कर, चिप्स स्टॉक करके रखे हैं मन। ये दे, रोज के घर में पार्टी थे, पता नहीं कभी खाही गर्मी में, जबकि ये सब चीज सुहाए नहीं तब हो रे। पार्टी एक घाव है, एक घाव मैंगो खा रहे सबके साथ। सब एमन सब कोई एक बार आम खा रहे हैं, अब मैं नहीं खा हूँ। अब एमन ईच मन पर खाए, अब ईच ला, ये मन ला, एला भी ईच मन खाही। मैं कहा आमा खा हूँ। हाँ, तो एला ठीक है, तो मैं नहीं खाऊँ तो सब मोरे है नहीं। अतिक गर्मी में पता नहीं किसे सुहाथे संगवारी हो, एमन ला ते लन फन खाथे बहुत एक से। पानी कहाँ गिरे? पानी हल्का हल्का गिरे है। देख सकते हो पूरा स्टॉक चलत है हाथ दे। संगवारी हो, तो अभी 11 बजत हे और अभी व्लॉगिंग की शुरुआत करत हो संगवारी हो। कल वीडियो कंटिन्यू नहीं कर पा रहे हो, थोड़ा सा बना रहे हो, फिर बनाए की इच्छा नहीं है संगवारी हो, तो वीडियो नहीं बना रहे हो। तो आज वीडियो बनात हो और मैं हूँ किचन में। तो किचन में आज मैं ह बनात हूँ बाबू के लिए आइसक्रीम गुल्फी, मतलब बरा। तो ये दे, ये हा शक्कर, पानी और एक लाल कलर, मतलब जो हमर यहाँ कलर रहिस हे, पहली बनात रहेन, एक आध बीच बीच में बना रहे थे, गर्मी में खाए के शौक लगथे तो कलर रहिस हे ना, तो ओला कलर ला डाले हों और ना मैं पानी डाले हों और शक्कर डाले हों, तो ओला डिस्पोजल में डाल के जमाहूँ संगवारी हो। तो दिखात हों, चलो आप मन ला कौन से डिस्पोजल में जमात हों तेला। बाबू भयंकर खुश हे भाई आज, काबर की गुल्फी बनत हे, गुल्फी बनत करके सब ला बतात हे घर भर में। संगवारी तो फाइनली देख सकत हो, मैं एला जमा डले हों, दे फ्रीजर के अंदर डाल रहे हों। अरे एमन में सब बर्फ जम गई, काबर कि अभी बढ़ा के रखे हों ना हाई में, वही कारण से। और सब्जी मन रखा है फ्रिज में, तो चलो भाई जल्दी बंद कर देते हैं, काबर कि ऐसे खोल के नहीं रखना है फ्रिज ला। और हमर बाबू है लाइट ला बंद कर बोलथे तभी लगाथे, और यहाँ लाइट ला बंद करहूँ तब लगाहूँ। छोड़ बेटा। फाइनली हमर एदे बर्फ गुल्फी बन के तैयार हो गए और हमन बाबू में खात हन। बाबू भी सो के उठ गए ना बेटा, तो हमन हा खात हन एदे बर्फ। मस्त लगत हे, मस्त गर्मी गर्मी में ठंडा ठंडा। अच्छा बात है। तो शाम को अभी 5 बजे हे संगवारी हो, और मैं यहाँ एदे यही आंगन में हूँ। और मौसम आज फिर से एकदम खराब होत, कल पानी गिरिस हेबे, और आज बदल हा चढ़त हे, एकदम ज़्यादा खराब होत हे मौसम हा। और अब तो पानी के दिन आगे हे संगवारी हो, अब आंधी तूफान हल्का फुल्का बारिश होत हे 6 दिन में। तो अभी शादी वादी भी बहुत हे, हमरो गाँव में शादी होत हेबे एक घर दुकान में लगभग, देवांगन ही हरे ओमन हा, तो हमर यहाँ खाना निमंत्रण रहिस, तो हमर गाँव में दोपहर में रहिथे, तो माँ मन हा, माँ नहीं मतलब पापा गे रहिस हे और बाबू गे रहिस, तो मन खाना खा के आ गए हे। और सब गाँव में वैसे बहुत ज़्यादा अभी शादी चलत हेबे, यही वाला मौसम में मौसम भी खराब होथे और शादी भी बहुत ज़्यादा रहिथे। अभी लगन हे वही कारण से होथे संगवारी हो शादी, तो आप मन के गाँव भी होत होही शादी। तो संगवारी हो, मैं आज आप मन ला एक ठो चीज़ बतात हूँ, मोर मम्मी पापा मन हा कहाँ तक के पढ़ाई करे हे, तो मैं बतात हूँ संगवारी हो, और का काम करथे तेला। तो मोर मम्मी पापा के शादी लगभग 30 साल हो गए, और मोर पापा जी हे जो ओहा 12वीं पढ़े हे, 12वीं मैथ्स लेके पढ़े हे संगवारी हो, और मैथ्स लेके पढ़ाई करे हे। 12वीं के बाद आईटीआई करे हेबे, जिस साल ओकर शादी होइस हे उस साल वो पढ़ाई करते रहे बोलथे पापा हा। और मोर मम्मी हा 12वीं पढ़े हे, वो हा आर्ट्स ले हे संगवारी हो, तो आर्ट्स वाले हरे। हमन हा दोनों बहन आर्ट्स वाला हरन, और मोर भैया भी 12वीं पढ़े, तो हा बायो वाला हरे, तो मन हा बायो मैथ्स वाले हरे, और हमन तीनों झन महतारी बेटी आर्ट्स वाला हरन संगवारी हो। तो मोर पापा हा 12वीं पढ़ के आईटीआई करे हे और मम्मी 12वीं तक के पढ़े हे। और मोर पढ़ाई ला तो जानत हो, पर भी बता देत हो, मोर पढ़ाई हा कॉलेज हो गए हे कंप्लीट। और मोर बहन हा, ओहा, ओकर भी कॉलेज कंप्लीट हो गए और ओकर बाद 2 साल एमए करिस हेबे, 1 साल कर डरिस, 1 साल शादी होइस हे, वही टाइम में करिस हे, वही साल। और भैया हा बीएससी करे हेबे, सबसे पहले डीसीए करिस हे, 12वीं नहीं, सबसे पहले 12वीं पढ़िस हे जस्ट, अउ आईटीआई करिस हे, ओकर बाद फिर वो डीसीए करिस हेबे, ओकर बाद डीसीए के बाद बीएससी करे हेबे। तो 5 साल तक के कंटिन्यू पढ़ाई करिस हेबे संगवारी हो। और मोर मम्मी पापा मन हा इतना पढ़े लिखे के बावजूद भी का काम करथे, बतात हूँ आप मन ला। मोर पापा के वो टाइम में मतलब लगभग शादी होइस हेबे वही साल या फिर शादी से पहले जॉब के लिए बोले बोलथे, सर मन भी बोले बोलथे कि इतना पढ़ा लिखा है तो जॉब कर ले, कुछ फॉर्म डाल वैकेंसी में, ऐसे करके मैथ्स वाला रहिस हे करके, तो वह डाले के कोशिश करे और चाहे भी कि मोर नौकरी लग जतिस ऐसे करके, लेकिन फैमिली में रहिस ना, मोर बड़े पापा मन दोनों कोई नागपुर में रहय और मोर पापा जो है अकेला रहय दादी दादा के पास में, तो ओमन हा बोले कि इतना सारा खेत खार हे, लगभग वो टाइम 5, 5.5 एकड़ खेत रहिस हे, तो गाय गरू साथ में घर के टेंशन, तो ओमन बोले कि पहली सियान मन कि नहीं, कहाँ नौकरी करबे, नौकरी नहीं, का बोलथे, नौकरी करबे त घर के खेती बाड़ी ल कोन संभालही, तो खेती बाड़ी भी करना जरूरी है, तो इसने खेती बाड़ी ल संभाल और गाँव में काम कर, जो भी करना है तेला, और नौकरी वोकरी के चक्कर में मत रह, ऐसे करके बोले दादा दादी मन हा। लेकिन ओ टाइम के हिसाब से कंपटीशन नहीं रहिस संगवारी हो, ज़्यादा पढ़े लिखे नहीं रहिस हेबे, तो ओ टाइम के हिसाब से जॉब लग जाना रहिस हे, लग भी जा रहतिस अगर ट्राई करे रहतिस तो, लेकिन ट्राई नहीं करिस पापा। और मोर मम्मी भी लग जा रहतिस, मोर मम्मी ल भी बोले कि मतलब डालना कुछ चीज़ में, गाँव मन में भी है, पहले बहुत सारा आंगनबाड़ी वगैरह वो टाइम नहीं रहिस हेबे, तो वही टाइम आए के चालू हो रहिस, तो बहुत सारा वैकेंसी गाँव में कुछ कुछ चीज़ के वैकेंसी है, लेकिन ओकर से सब कम पढ़े लिखे ते मन हा सब लग गे हेबे, जो शिक्षित फैमिली से बे, जो जेकर यहाँ समझदारी दिखाए ते मन हा। और मोर मम्मी पापा मन ला, मतलब सियान मन के मना करे के वजह से ओमन हा नहीं कर पाइस हे नौकरी, लेकिन ओ टाइम के हिसाब से बहुत पढ़े लिखे संगवारी हो। हमर फैमिली में भी उतना नहीं पढ़े, ओमन पढ़े हे जितना, और हमर आसपास में भी पढ़े नहीं रहिस हे। और वो टाइम के हिसाब से पापा मैथ्स ले रहिस हे और हर क्लास में टॉप करे, तो ओला ना, जो 200-400 वो टाइम, 200-400 ह 2-4 हज़ार के बराबर रहिस हेबे संगवारी। तो वो टाइम में ना ओला पैसा वैसा भी बहुत मिले और कटोरी वगैरह भी मिले हे, जब फर्स्ट सेकंड आए तो। तो वो सब कटोरी मन हा अभी तक के रखा है। तो पापा बताथे कि मैं फर्स्ट आ हूँ, सेकंड आ हूँ, तेकर मोला मिले हे ऐसे करके। वो टाइम के हिसाब से अपन क्लास में वही हा मतलब टॉपर रहा है। तो यही बात है संगवारी हो। तो आप मन ला बताहूँ मैं आज कि कहाँ तक के पढ़ाई करे हे मोर मम्मी पापा मन तेला, और कुछ नहीं, बस यही बताना चाहत रहेंव बहुत दिन से, तो बताओं संगवारी हो। और अभी तो कंपटीशन बहुत ज़्यादा बढ़ गए हे, वही हिसाब से नौकरी भी मिलना मुश्किल हावे संगवारी हो। और ओमन ह वही कारण से वो टाइम तो ओमन ला नौकरी करन नहीं दिसे, तो का करही, हमन ह थोड़ा सा बड़े हन ना, लगभग 4 साल के रहेन, मोर बहन 3 साल के रहिस, तो मैं ह लगभग 5-6 साल के रहेंव, वही टाइम में ओमन ह होटल खोलिस हे। और होटल खोले ओमन ला बहुत दिन हो गए, लगभग 19-20 साल हो गए, तो ओमन होटल ही चलत हे। और हो गए ऐसे भी ओकर जिंदगी कट गए वैसे होटल में। और साथ में भी, मतलब मोर शादी होइस ओकर जस्ट 1 साल बाद ओमन किराना दुकान खोलिस हे, तो किराना दुकान में भी मतलब आ जाथे जैसे भी हेवे इनकम। तो अब बाहर जाए के जरूरत नहीं है, अब जैसे भी है अपन स्थिति सुधर गे पहले से। पहले बहुत ज़्यादा मतलब हर घर वही प्रॉब्लम रहे, पहली गरीबी देखे ल मिले। और हमन तो गरीबी देखेच नहीं है संगवारी हो, शुरू से हमर पापा हमर मन के हर चीज़ के शौक के पूर्ति करे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक के रखथन, फिर से मिलथन एक नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ संगवारी हो। और आज की वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। और जेमन हमर चैनल में नया आए हो, पहली बार आए हो, तेमन लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद संगवारी।